बड़ी कृपा हुई है। और बांट री नाडी रे ऊपर एक महीने में दो दो तीन तीन जागरण होने वास्ते मिले है। एक आ विशेषता है और भगवान री और बना री दादे री असीम कृपा है। कृपा और मेहरबानी बिना कुछ नहीं हो से, भाग बिना मिलता नहीं शुद्ध वस्तु का भोग। दाख फले बैसाख में, होए काग गल भाग बिना की को मिले नहीं। और भाग बिना गावणा आला गा सके कोनी, गावणा आला गुरुदेव सीताराम जी पंचारिया। बा आवाज है, हमें लोग कहे कि मारी कॉपी करे, कॉपी को करे, बैठ के पन्ना हो गया हगली रे कॉपी रा। कॉपी तो की कोनी है, कॉपी रा पन्ना हो गया। तो बा डोकरा री आवाज तो कठे बे अठे जागरण महीने रे मायने पांच पांच लगाया करता। आ राणे नौ चौक में मेळो होया करतो बैठे। और आज जागरण है देखो धाम री तरफ सूं और संघ रो जागरण है। पैदल यात्रा चारण वाले काली नाडी, सोळखिया ढाणी, गिराचर, कोलाई जी पैदल यात्रा री तरफ सूं और जागरण है। दादोसा रो संघ लाडलो या लाडलो संघ दादोसा रो। जय हो, जय हो, जय हो, जियो। तो इर वास्ते अपना इतना खुश रहो, खुश रहो, भगवान बनाए राखे, दादो री कृपा, दादे री जय हो। तो आज ओ जागरण लागे है बना री कृपा हूँ। और दादे री छावजिया होने वास्ते, भगवान रा भजन होने वास्ते आपनो मौको मिलियो। सगळा सगळे तन मन विराजमान होया, तन मन जोत रा दर्शन करिया। और जिका भक्ता आरती माने भाग लियो है, जय अवतार जी, जय हो, थारी बड़ी कृपा है। और जितना भी दूर दराज में भगत पधारिया है, सगळा ने म्हारी तरफ हूँ, भैर जी तरफ हूँ घणा घणा राम राम। राम राम, राम राम बड़ो होवे। हाँ, राम राम, क्योंकि निवण बड़ी संसार में नहीं निवे सो नीच, निवे नदी रो बूदलो, रेवे नदी रे बीच। जनता जनार्दन होया करे और निवण पुणो चाले नहीं, जिका नहीं भगवान बेड़ा पार करे। तो आज सब जना रो, दादे रो और सब भक्तों रो भाव है, इतना जना भेळा होया, जो तन मन बैठ बणार पांच सावले नखत बणार हुणिया, बस भैर जी आवड़ा आवड़ा हंकारा हुणिया, अगला रे भजन रो आनंद लिया भला। और मारा युवा साथी के नाचण आला है, जिका री हाजरी हूँ पूरी करूँ। अगला रे आज क्योंकि संघ रो जागरण है, तो गणेश वंदना, कोई भी मंगली कार्य हुए तो गजानंद जी महाराज ने याद करिया करा। हाँ, तो मारे गुरुदेव सीताराम जी पंचारिया जी रो पूर्ण आशीर्वाद, बना रो चरणा रो आशीर्वाद, विराजमान गुणीजन, बुजुर्ग, भाई बंधु जितना भी विराजमान माता बहनों थे, सबका आशीर्वाद। बुजुर्ग मारे भैर जी पधारियोड़ा है, आरो आशीर्वाद। जय हो, क्योंकि आई मारे पूजनीय है। और जितना भी विराजमान है, तार जाला, आरी बड़ी कृपा मेहरबानी है। वाह वाह, गुरु कृपा साउंड री बड़ी हाको भारी है भाई, वाह भाई तार जी। भगवान की कृपा बनियोड़ी रवे। और बजावण आला तो वही है, आशीर्वाद जने काम चाले, हगला हुए जने आगे। तो सगळे गजानंद जी महाराज की कृपा तन मन लगाया। बोले गजानंद भगवान की। बोलो उमापति महादेव की। बोलो श्री विष्णु भगवान की। जय हो, जय हो। प्रथम कौन मनावियो, प्रथम कौन मनावियो और लीध्यो किण रो नाम। मात पिता गुरु आपना तो अलख सायब रो नाम। मात पिता मिल जावसी नर जन्म जन्म रे माय। गुरु सेवा हर बंदगी नर फेर मिलेगी ना। मात पिता परमात्मा और पति सेवा गुरु ज्ञान। इनकी सेवा वो करे भाई वो नर चतुर सुजान। सूंडाला दुख भंजना रे सदा चतुरंगा भेष। सारा प्रेमी सुमरियो प्रभु गवरी पुत्र गणेश। गजानन रे आनंद करो रे देव सुख संपत में सी। दुश्मन ने सजन करो प्रभु निवत जिमावों खीस। विघ्न हरण मंगल करण प्रभु होत बुद्धि प्रकाश। हाँ, दुश्मन ने सजन करो। मैं नित जिमावूं खीस। विघ्न हरण मंगल करण प्रभु होत बुद्धि प्रकाश। लेत नाम गणराज रो तो होत दुष्ट का नाश। सदा री भवानी दायनी, सदा री भवानी दायनी, सनमुख रहत गणेश। हाँ, पांच देव रक्षा करे, श्री ब्रह्मा विष्णु महेश। आय भवानी पास करो, मेरा घट का पट देखो। श्री रसना पर वास करो, मां सुत शब्द मुख बोल। सनमुख रेवो मां शारदा रे सूंडाला सुति दे। हाँ, दतिया घर ने दूर करो, ज्यारे हिरदे बसो नखतेश। पाठ पधारो प्रेम गुरु दादा हो घोड़ला असवार। नाथ निरंजन आवजो, हे जोगी अटल जोत प्रकाश। चूनो रे धूणो रे चूनो जोगी रे चूनो आलम आप। सकल घरां नेजा रोपिया दादा थारा मंडिया पाठ परवान। सब देवन को बीनती रे अपनी अपनी ठौर। सब दबवे कुपार को संत सिर माथे गोर। भजन झरोखे बैठ के, श्री राम झरोखे बैठ करियो रे सबका मुजरा लेत। जैसी जिनकी चाकरी प्रभु वैसो ही फल दे। हाथ जोड़ विनती करूं मैं, धरूं चरणों में शीश। भगति ज्ञान मोय दीजियो मेरा परम पिता जगदीश। सभी बड़े भाव से जयकार करें, बोलिए गजानंद भगवान की, उमापति महादेव की, सरस्वती मात की, श्री विष्णु भगवान की जय हो। महाराज गजानंद हे आवो जी म्हारी सभा में रंग बरसावो जी। महाराज गजानंद, अरे आवो जी म्हारी सभा में रंग बरसावो जी। महाराज गजानंद, अरे आवो जी म्हारी सभा में रंग बरसावो जी। महाराज गजानंद, आवो जी म्हारी सभा में रंग बरसावो जी। वाह भाई वाह। अरे बैल सवारी शिव शंकर आवो। अरे जती रे सती संगे सतगुरु। अरे तानसेन गणपति को सुमरे। हाँ, तानसेन गणपति को सुमरे। गणपति तानसेन गणपति को सुमरे। अरे सगळा बड़े भाव जयकार लगाए भला। बोलो गजानंद भगवान की, बोलो उमापति महादेव की, बोलो श्री विष्णु भगवान की जय हो।